तो संगवारी हो, अभी शाम के 5:30 हो गए हवय और मैं ह परी बर बनात हव एती पोहा, आलू काटे हव थोड़ा से, और एती बर हे प्याज और मिर्ची और धनिया पत्ती। प्याज ला पोहा में डाल के खाए बर, है ना। तो एती बर तेल भी डाल डाले हवं। तो संगवारी हो, आज मैं बनाहूँ आलू वाले पोहा। तो डाल दियो पहले मीठा लीम पत्ती और मिर्ची और प्याज ला। ओकर बाद फिर आलू के बारी आही। थोड़ा भुंजा लेथव प्याज ला। तो संगवारी, हम थोड़ा से हल्दी और थोड़ा से नमक डाल दिए हम ह। ऐसे तो भुंजा गए हे, मस्त क्रिस्पी टाइप हो गए हे। और एती बर पोहा। तो एती बर डाल दिए हम, अब एला मिक्स कर लेथन। तो संगवारी हो, एदे पोहा बन गए और एमा ऊपर से प्याज डाल दिए हन और ऊपर ही डाली तले मटर एमा। नहीं फट रहा है, देख पूरा गिर जाएगा फिर। चालू हो गया। नीचे दिखा रही। चलो बाहर में खाएंगे। हो गया है तैयार, बंद कर। तो संगवारी हो, अभी 9 बज के 13 मिनट हो गए, हमन के नाश्ता पानी हो गए। और एती मोटर चलत, ओकर आवाज आत हवय। खाना त करेला अउ चना के भुंजिया अउ भाजी, है ना, अउ रोटी। अभी चावल नहीं बने हवय, है ना। अउ आज होहे सुबह पूरा पानी गिरे हे, कच्चा हो गए हे, है ना। पर हम निकलत नाश्ता पानी करके हो। अउ परी ए मेर बैठे हवय, अउ मैं ह ए मेर बैठे बैठे बर्तन वाला मांजू। आज ये सब ऊपर के जो रहिस ते मन ला निकाले हव, गंदा हो गए, पूरा चिट्टिया गे हवय, देखा ले। खाना बनाबे ना तो वही करा सब उड़थे ना, धुआं मन देखा ले, नल ला देखा। चलही, लेकिन थोड़ा वेट करे ला पड़ही, है ना परी? जादू। अभी बिचारी माटी भिंगो हवय, फिर अंगना बनाहूँ कहिके, एकर मेहनत बेकार हो। अभी जा देख के चना म करा पड़ गे परी के। चप्पल फिर पहिन लेना रे। तो चला मांज लेथव, ओकर बाद फिर आप मन से मिलबो। चल दादी, खिलौना बनाबो माटी के। माटी के खिलौना तो बनाबो बेटी, बाकी पानी गिरत हे, पानी गिरिस हे त कहाँ सुखाही, घाम भी करत हे, घाम करही त बनाबो तो वो चूल्हा, गोसी, लोटी, करैया, करछुल, चौकी, बेलना, सब बनाबो ना। हाँ। घाम होही ना, त बनाबो। जब तक मैं तोला कहानी सुनात हँव, ए मेरा बैठ के देखा के बैठे बैठे खेल। बोले? आओ बैठा दादी बारे। बैठबे त नहीं मानी, नहीं दिखाओ रे, बैठबे त। नहीं। त का का खिलौना बनवाबे बता तो। जो पूरा कीचड़ में रहिथे। पूरा कीचड़ के? हाँ, त मोला तो नहीं आए बेटी, मोर कीचड़ ला जात देखबे, मैं ईंटा ला ना, तीन ठन ए पार करे हँव, तीन ठन ए पार अउ तीन ठन ऐसे, ऐसे बेढ़ा, ऐसे तीन ठन। अउ ओला माटी में छाप के चूल्हा बनाए हँव, मोला चूल्हा बनाए नहीं आवे परी। त मोला आथे। तोला आथे त बना लेबे। अउ ओ जेन अंगना में होथे माटी के चूल्हा, पानी गिरे तोपे हन, ओला देखा नहीं, ऐसे करके देखा ओ चूल्हा। जेमा तोर मम्मी खाना बनाथे, वो चूल्हा ला मैं पड़ोसिन बाई मेर बनवाए हँव, माटी मंगवा के। खदनिया के माटी लाए तोर पापा ह, अउ पड़ोसिन दाई ला लेके दे हे ना, त ओ तीन ठो चूल्हा, एक ठो गोरसी बना के भेजे हे। अब मोला उसना खिलौना बनाए नहीं आवे, त मैं तोला मैं कहानी बतात हँव, तैं चुप कर सुनबे ध्यान लगा के। हाँ। एक समय म भगवान राजा राम अपन छोटे भाई शत्रुघ्न ला आदेश दे कि जा भाई मधुवन म वहाँ राक्षस हे, ऋषि मुनि मन ला तंग करत हे, त वो राक्षस ला तैं मार के आबे, त मधुवन के तोला मैं राजा बनाहूँ, अइसे कहिके बोलिस ना। त शत्रुघ्न बिना सोचे समझे पहली बाप के, बड़े भाई के, अउ अपन ले बड़े बुजुर्ग मन के, पारा मोहल्ला जउन भी होय के घर के, ओकर सब के बात ला माने, वो तो एक कान ले सुन के एक कान ले बोहा देथे अब के लइका मन। त अपन बड़े भाई के आदेश मान के अउ ओह चल दिस मधुवन। अउ वो तो जानत नइ रहिस हे कि कइसे मारहूँ ओला, कइसना राक्षस हे तेला नइ जानत रहिस हे, बिना पूछे चल दिस। अब उहाँ गइस त देखत हे त वो बड़े बड़े राक्षस कतका मारपीट करे ऋषि मुनि मन ला। त गइस त एक ऋषि से पूछत हे कि ऋषि मुनि, ये राक्षस ला मैं कइसे मारहूँ? मोर भैया मोला भेजे हे, अब मैं एकर बारे म नइ जानव, अस्त्र शस्त्र से मारव कि कइसे मारव, कइसे मरही तेला, अइसे कहिके। त ऋषि मुनि ह कहिस कि देख बेटा, ठीक हे, भगवान राम भेजे हे, त जरूर तैं विजय होबे। त एला कतका टाइम मारहूँ, अइसे कहिके पूछिस, त ऋषि मुनि बताइस कि ठीक हे, ये भोजन करे बर जब जाही ना, त अपन जतका ये औजार धरे मारे के धनुष बाण, तेन ला एहा मढ़ा के ही भोजन करही। भोजन करके उठही त खाली हाथ निहत्था रही ना, ओतके टाइम मारे हे, अइसे कहिके बताइस। त शत्रुघ्न ह ओइसने ओला मारे हे अउ विजय पाइस हे, राक्षस मन ला मार के अउ मधुवन के राजा घोषित करिस हे प्रभु श्री राम ह। त अपन ले बड़े मन के बात ओइसने माने करव बेटी बेटा हो। जब बड़े बुजुर्ग कुछ भी बोलत हे, त ओकर बात ला ध्यान से सुने करा, ओकर कहे करे करा। बंद। ओकर से बात होथे, पैसा बता दे। देख तो, अब तक कहानी सुना दे, तो कैमरा हे चालू, नहीं तो ले आके देखा। दिखा दे तो, कैमरा चालू हे कि नहीं? हे। दिखा ना। दिखा दे तो। हाँ, रुक जा, दिखा दे। चल, चालू कर। अरे, मैं चालू हे चे। चालू कर ना। त घर म अपन ले बड़े माँ बाप हे, त अपन बच्चा मन ला कुछ भी बात ला बोलथे कि शिक्षा देथे, त ओला माने करा, खुश रखे करा माँ बाप ला। जैसे तुम्हर प्रति माँ बाप मन खुश रखे के कोशिश करथे, अपन बाल बच्चा मन ला जेने कथव तेने करथे, ओसने तुहू मन ओकर बात ला माने करा, ओकर मान सम्मान करे करा। घर ह सोझे ईंटा पथरा से नइ बनय बेटा हो, घर के सियान हे जेन मुखिया तेकर मजबूत रहिथे, घर ला संभाल के चलाथे। बड़े परिवार रहे कि छोटे परिवार रहे, घर के मुखिया जो काम ला करथे ना, ओइसने घरो बर मजबूत नींव के जरूरत रहिथे। सोझे ईंटा पत्थर अइसे रचत जाहा, त ओतके भर म घर ह नइ बने। घर म जो सियान हे, त वो सब करता धरता रहिथे। उहाँ बर खाना पीना, कपड़ा लत्ता, सुई पानी, सब चीज के देखभाल करथे। त घर म मजबूती बने रहिथे, वो घर ह कभी नइ टूटय। वो सियान के बात ल मानिहा ना, त वो घर ह कभी नइ बिगड़य। उहेच बर कथे, कोई गलत नइ करे, ओकर बात ल बुरा मत माने। गरीब रहे के अमीर रहे, घर म जब जे सियान मन हाना पारे के जतके बड़ चद्दर रहे, ओतके बड़ पैर ला लमाना चाही, अइसे कहिके, है ना? अउ चद्दर ह छोटे हे, पैर ला जादा लमाबे, त पैर उघर जही। अउ चद्दर ह बड़का हे, गोड़ ह छोटे हे, या चद्दर ह लंबी, त उतना काम नइ करना हे। जतके आदमी के कमाई हे, ओतके खर्चा करना चाही। जरूरत से जादा खर्चा कर ले, त ओह बैलेंस बिगड़ जाथे। घर के सियान ला सोच समझ के खर्चा करना चाही। 100 रुपया के सब्जी ला एके टाइम खात हन, ओला थोरकन कंट्रोल कर, 50 रुपया के सब्जी म काम ला चलाओ। अउ घर के बैलेंस ह कभी नइ बिगड़े। ताकि वो 50 रुपया ला बचा लेबे, त सुबह के काम आही के सांझ के काम आही, अउ 100 रुपया के सब्जी एके टाइम खा ले, त बिहनिया बर कुछ भी नइ बचे, त सोझे लहसुन मिर्चा के चटनी ही खाए ला पड़ही, है ना? वो बात ला ध्यान से सुनिहा। मोर बेटी बेटा मन ला मैं बतावत हँव, इसने करे करो कहिके। अउ एक ठो कहावत हे, जैसे पढ़े लिखे मन ह जादा समझही, जादा पढ़े लिखे मन, कि जात न पूछो साधु के, पूछ लीजिए ज्ञान। जैसे शत्रुघ्न ह पूछ लिस, जात पात ला तो साधु के नइ पूछिस न, ऋषि मुनि के तुमन कौन सा कास्ट के हो, का जात हो कहिके। ज्ञान के बात पूछिस न असुर ला मारे बर, वइसने टाइप के कोई भी साधु संत आए, ओकर जात पात ल मत पूछो, जोन में फ्री में ज्ञान मिलत हे, ओला बटोर ले करो। ओकर संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर, बासा कर ले बनारस के, मरना हे गंगा तीर। अब ओतके कहिके अपन वाणी में विराम देथों, बाद दूसर वीडियो में फिर से तुमन ला कहानी बताहूँ। तो संगवारी हो, अभी शाम के 4 बज गए हे। अभी देखा परी रानी का करत हे। आज बारिश हो गिस ना, ते सोचत हे मोर खिलौना नहीं बनही कहिके, लेकिन धूप करिस ना, ते हा बना डरे हेवय। नहीं दे अभी बने, अभी इतका कन बाची हे, बनातेच हेवय, का का बनाही तेन। अति ये दे बना डरे। झारा, करछुल, डेचकी, करहिया, चूल्हा, इंडक्शन, चाय केटली, तावा, थारी, लोटा, गिलास, ये हा बाल्टी बना, सब। बेलना, चौकी, सील, लोढ़ा, है ना परी? और क्या क्या बनाएगी अभी? अभी देखना। अभी भी देखना ही है? हाँ। ठीक, ठीक। अभी इतका कन माटी बचे, तेखर ले का का ये बनाही चे। चल त बना। क्या बनाऊँ, क्या बनाऊँ? सोच सोच के बना। क्या बनाऊँ? अब कंघी वंघी कर लेना रे। समझ गई। ले जल्दी बना, उसके बाद हाथ मुंह धोना, फिर कंघी करूँगी, ठीक है? समझ गई मेरे को क्या बनाना है। क्या बनाना है? आप देख लेना। तो तू बता के बता ना। नहीं, पहले अब मैं बनाऊंगी, फिर आप देख लेना। ठीक है, मच्छर भी काटत हे ला।